नमस्ते। आज हम आरा जिला के एगो ऐसन स्टूडियो में आइल बानी जौन आरा जिला के स्टेशन के बहुत ही नजदीकी स्टूडियो बा। जौन स्टूडियो के नाम बा माँ सरस्वती स्टूडियो। तो सबसे पहले सिंगर राजेश जाति से आज भेंट हो गइल ह। तो सबसे पहले भैया हमार पिस्टल न्यूज में स्वागत बा। सबसे पहिले हमार जे भी भोजपुरिया श्रोता समाज बाटे जे ए न्यूज के माध्यम से हमरा के देखी तो सब कोई के से हम प्रणाम करतनी। और आगे हम चाहम के ए न्यूज के हमरा से पहले ए न्यूज के रउआ लोग प्यार आशीर्वाद दे चुकी हमार भाई के ये न्यूज हटे नया नया अभी काम चालू के देवे ठीक बाटे। तो एकरा पे ज्यादा ध्यान नहीं के देवे के और ए न्यूज के आप लोग इतना प्यार आशीर्वाद देम जा कि बहुत आगे जास और अच्छा अच्छा यहाँ के इंटरव्यू ले हम ए न्यूज के माध्यम से और ये चैनल के माध्यम से रउआ लोग को बहुत बहुत बड़ा बड़ा कलाकार के भी अच्छा अच्छा इंटरव्यू सुनने के मिली। बहुत बहुत धन्यवाद। भैया एगो रउरा जौन गाना देखत तनी इंस्टाग्राम पर बहुत ट्रेनिंग में रहता। जौन गाना लालू जी पे बा ललटेनिया पर बर्तन दबाई दियो ना। ई गाना के तनी दू शब्द सुना देवे का। जी हम ये गाना के आज हमनी के गाना ये ट्रेंडिंग में 20 दिन से गाना हमारा ट्रेंड करत हटे और रउरा के चैनल के माध्यम से बता दी कि बहुत बड़ा बड़ा क्रिएटर लोग भी ये गाना पे रील बनौले बा। और सबसे बड़ा जैसे में हो गिलन तेजस्वी यादव से एगो डांसर भेंट कइले रहन वो भी बनैले बारन। उनका रील बहुत वायरल बाटे जो तेजस्वी जी से भेंट कइले रहले अंकुश अंकुश करके कुछ नाम बाटे। तो अंकुश डांसर एगो और बात बाटे कि हमनी के गाना का बहुत लोग कॉपी भी करत बाटे। तो देखी गाना वायरल बाटे और सब कोई कॉपी करत बाटे। तो कॉपी से हमनी के मतलब नहीं कि हमारे एक चीज से मतलब बाटे कि आप हमार गाना के कॉपी करत तनी ठीक बाटे लेकिन क्रेडिट हमरा मिले के चाहिए। अगर क्रेडिट हमरा ना मिली तो फिर भाई हमनी के बवाल कर देम जा। ये गाना सच में बवाल है, बहुत बवाल है जी। ये गाना का हम रउरा के दू लाइन सुनावल चाहतनी। के लालू चाचा के जीतैला जैसे तेजस्वी के भी जीतावे के बा ललटेनिया वाली निसनिया पर बटनिया धई धई दावे के बा। बहुत प्यारा गाना बा। ये गाना हिट बाटे ये लाइन भी हिट बाटे यही लाइन के सब लोग कॉपी करत बाटे। ये गाना सुन के आज हम सोचे जाके भेंट कर ली। तो भैया एक भोजपुरी में बहुत बड़का विवाद चलता जो वन द ग्रेड मनी मिराज के बारे में। तो कुछ शब्द दू के गलत बा के नहीं के गलत दू शब्द एमे बता दी। तो देखिए हाँ ये तो अभी भोजपुरी के सबसे चर्चित न्यूज बाटे और दोनों लोग आप अपनी के लोग स्टार बाटे। बाकी हम ये कहम जहाँ हमरा तक बुझाता बाटे कि के गलती बा के सही बाटे लेकिन हमारा ख्याल से तो हमारा जहाँ तक बुझाता कि एकरा में दोनों लोग गलती बाटे ना तो दोनों लोग सही बाटे। देखिए दुनिया के कोई भी काम चाहे गलती होके चाहे सही होके एक तरफ से ना होला। हाँ हो सकता है कि ओमे मिराज जी के परसेंटेज कुछ ज्यादा होके बन्नू जी के कम होके या तो बन्नू जी के ज्यादा होके मिराज जी के कम होके लेकिन गलती तो दोनों लोग के बाटे। और रहल बात एकरा बारे में हमरा कहे के तो हम ज्यादा एकरा पे विशेष टिप्पणी ना करम ना तो बहुत लोग कहे कि बहुत अपना के जाना होता है। बाकी हम ये कहम कि एकरा में ज्यादा मीडिया में और बहसबाजी कइला से कोनो फायदा नहीं के। एकरा के जो भी देखी मीडिया चाहे हम चाहे कोई एकर निर्णय ना निकाल पाइन जा। एकर निर्णय या तो कोर्ट निकाली ना तो अपना से समझ के निकाले के बाटे। एकरा बारे में कोई कुछ और कही कोई कुछ और कही एकरा से कोनो फायदा नहीं के। अगर बन्नू जी के चाहे मनी मिराज जी के अगर एकरा पे ज्यादा कुछ करे के बारे तो यहाँ हम तो ये कहम कि दोनों लोग या तो रउआ लोग बैठ के अपने में समझ लीजा। आखिर एक दिन समझे के पड़ी ना तो बन्नू जी कोर्ट के सहारा ले हई फालतू में हई न्यूज देला से हई ने कहला से होने कहला से कोनो फायदा नहीं है। कहता है कि जहर खा लेम। देखिए जहर खाइए चाहे कुछ भी करिए जहर से निदान थोड़ी ना बात बाटे। और उनके लागत है कि हमरा जहर खइला से मनी मिराज जी फंस जाइए चाहे उनका टीम पूरा बर्बाद हो जाए तो इनका मन के भरम बाटे। ऐसा कोनो बात नहीं है। इसका यही उपाय बाटे कि बैठ के अपना में समझ लेवे के बाटे और ना तो कोर्ट के सहारा लीजिए। फालतू में हिंदू संगठन तो मुस्लिम संगठन ये सब कैला कोनो जरूरत नहीं है। और अपना विचार विमर्श करके एकरा के मामला के सॉर्ट आउट करे के बाटे। और वो भी कलाकार है घर पे बैठ के आप कितना दिन रहिएगा। कलाकार के कमाई कलाकारी बाटे जब तक वो कलाकार जौन बाटे अगर वो अपना कला के प्रदर्शन ना करी तो ओकर 2 रुपया ना है 2 रुपया ना आई तो ओकर घर परिवार ना चली। ये डिस्टर्ब रहला से कोनो फायदा नहीं के। एकरा के जल्दी मामला के सॉर्ट आउट करिए और फिर से अपने काम में वही लगन से आप काम में लगिए। उनके साथ आपको करना है तो करिए नहीं तो फिर से अपने भी बहुत सारा कलाकार के साथ आपको संबंध बढ़िया बाटे ओकरा के साथ आप काम करी भोजपुरी में फिर से तहलका मचाई। ये हमारा न्यूज पहल का न्यूज रहे। और कोई भी व्यक्ति हमें गलती हो गई होके तो कोई भी व्यक्ति सुनता नहीं तो ये न्यूज के माध्यम से बताएंगे कि कहाँ गलती हुई बा। तो चलिए भैया यही हम वीडियो एंड करते नहीं। चलिए चलिए बहुत बहुत धन्यवाद हमारे भाई के बहुत प्यारा आशीर्वाद दीजा। और अभी तो शुरुआत बाटे अभी गर्दा गर्दा आप सबके बीच में न्यूज के माध्यम से देखे के मिली और हमारा माध्यम से देखे के मिली। दिल से थैंक यू आप सबके प्यार आशीर्वाद हमेशा आप लोग बने रखिए। ठीक है भाई आप इसी तरह मेहनत करते रहिए हम आपके साथ हैं।